ज्वजलपा। झीगु नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त तःन्हु लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना। थौं थ्व ज्याझ्वः मार्फत झी छम्ह वरिष्ठ कलाकार, गुम्हेसिया नां जक कायेवं छिकपिन्सं आपालं म्हस्यू, वय्कः नाप खँल्हाबल्हा ज्वनागु दु थ्व झीगु नेपाः च्यानल टेलिभिजन मार्फत। जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगःदनया पासा, जि शूलेन्द्र शाक्य। अवश्य नं थौं वय्कः व्यक्तित्व सु खः ले सा, सायद छिकपिनि नुगलय् च्वय् क्वय् या तसकं दासि वयाच्वन जुइ। वय्कः धायेमाःसा जन्म जूसां तबि, जन्म जुइ धुंकाः छुं ई लिपांनिसें संगीतय् आपालं नुगः क्वसाःम्ह, संगीतय् ब्वलंम्ह वय्कः व्यक्तित्व खः। वय्कः काय्मचा ल्याय्म्ह जुल धाःगु म्ये दु, छगू दुःखं जाःगु म्ये। वय्कः व हालादीम्ह म्ये खः, वय्कः कलाकार खः रत्न बेहोशी। अवश्य नं वय्कः भाजु रत्न बेहोशी खः, वय्कः रत्न बेहोशी बज्राचार्य खः। वय्कःयात लसकुस याये, छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। धन्यवाद। धायेगु खःसा छि जन्म जूसांनिसें गु आः तक नं छि संगीतय् उकथं दी। हजुर। छम्ह वरिष्ठ कलाकार खत। थ्व संगीतय् उकथं बल व शक्ति गुकथं पिहां वःगु खः थ्व ई तक नं? हजुर। धाःसा ला जिमि तापाःबाज्या पालंनिसें संगीतय् लगे जुयावयाच्वंगु खने दु। बाःनं कना बिज्याइ। संगीतय् दी जुल वय्कःपिं। जिमि बाज्या नं तसकं नांदंम्ह उस्ताद, प्याखं स्यनामि, बाखं च्वयामि, संगीतकार, गीतकार धकाः बाःनं बेला बेला धाइ बिज्याइ। अथे थें तुं अले बाज्या छम्ह नं उस्ताद जुल। छि धाःसा तापाःबाज्यानिसें संगीतय् ब्वलंपिं जुल। हजुर। थुदंगं तह तह क्वहां वःबलय् आः तकया भित्रय् खुगू पुस्ता त्यन। खुगू पुस्ता। हजुर। तापाःबाज्या, बाज्या, बाः, जि, काय्, छय्। जिं छय्‌पिन्त तकं स्यने धुन। खुगू पुस्ता जुल थ्व संगीतय्। आः थनं लिपा गन तक न्ह्याइगु खः व जिं मसिल। जिं फतले थन्थाय् तक संगीतय् चाहिँ पहः तया। छगू धायेगु खःसा गथे कि छिसं थःथाय् नव सृजना संगीत धकाः गु संगीत स्यनाच्वनादीगु दु। हजुर। थौंकन्हय् नं व न्ह्यानाच्वंगु दु? ओ, थौंकन्हय् नं न्ह्यानाच्वंगु दु। अले व संगीत छिसं स्यनादीगु खः? जिं हे स्यनीगु खः। धाःसा विशेष अन संगीत चाहिँ छु ल्याखं सय्काः? गथे कि छिगु नां गु छगू लोकंह्वाःगु छि नेपाल भाषा ख्यलय् धाये, छगू संगीत ख्यलय् छगू लोकंह्वाःगु कथं वय्कःपिं झायागु खः ला कि, या छिसं संगीत स्यनादीगु बांलाः या छम्ह छि वरिष्ठम्ह कलाकार खः या, व कथं झायागु खः या, गुकथं वय्कःपिं झायागु खः? व विभिन्न ढंगं वइ। गुम्हं जिमित आधुनिक म्ये माले याः वइपिं दु। गुम्हं भजन हे माले याः वइपिं दु। गुम्हं लोक माले याः वइपिं दु। गुम्हं बालगीत माले याः वइपिं दु। गुम्हेसिनं गज्याःगु चिज धाल व हे चिज बीगु थासं। थ्व दुने छगू न्यने मास्ति वः, गथे कि थौंकन्हय् धाये, न्हापायापिं मनूत गु छगू अध्ययन यानाः गु रूपं तःदँ या ताःई तक नं उकिसं संगीतय् दुबिनाः संगीत सय्केगु या छगू कुतः याइ। हजुर। थौंकन्हय् अथे मरु धकाः धाःगु न्यना, गु थौंकन्हय् स्वला पिला या लच्छि दुने सय्के माः थें, हजुर, या याकनं सय्के माःपिं दु। हजुर। वय्कःपिन्त छु धाइ? आः वय्कःपिन्त धायेगु खँ नं जिं स्वयेबलय् चाहिँ मरु पति मखु दु। दःसां नं धाये नं मखु, थथे अवस्था दु। थौंया कन्हय् रेकर्डिङ याये माःपिं थौंकन्हय्। वय्कःपिन्त छु धाइ? मखु ला? अय्जूगु कारणं यानाः छुं नं चिज ज्या यायेगु धाःसा मेहनत बिना ला ज्या जुइ मखु। खः, खः। तर अय्‌नंसां संगीत गु चाहिँ गला भगवानं बीगु गला दइ। अज्याःपिं नं मरु पति मखु। थाय् सइ मखु, स्यंगु गनं दइ मखु, तर वं म्ये हालेबलय् मुग्ध जुइक म्ये हाला। व चाहिँ भगवान व म्ये झुमि वनी। झुमि वनी। व चाहिँ भगवानं ब्यूगु गला खः। तर बिचरा वं छुं हे स्यू पति मखु। अले गुम्हं गुम्हं जबरजस्ती हालाः न्ह्याःवने न्ह्याःसनीपिं नं मरु पति मखु। तर संगीतय् उकथं वनाः जुइ मखु। आकनं छि संगीत सय्का वइपिन्त अय्‌पिं दु कि मरु? आकनं वइपिन्त वय्कःपिन्त गय् ज्ञान बियादी? गु याकनं सय्के माःपिन्त या याकनं रेकर्डिङ याये माःपिन्त? हजुर। छु धाइ? जिं वय्कःपिन्त चाहिँ धायेगु छु, हतास याये मज्यू। न्ह्याथें कम दिन, एकदमै कम याःसां नं 6 महिना वर्ष दिन सय्केमाः। अले रेकर्डिङ याःसा सुर म्हसी धुंकी, जाःक्वलाः थुइ धुंकी। गबलय् तक संगीतया चाहिँ जाःक्वलाः सी मखु, अबलय् तक म्ये रेकर्डिङ याये धाःसा वं दुःख सियाच्वनेमाली। रेकर्डिङ याःम्हं नं दुःख सी, हाःम्हं नं दुःख सी। व छाय् ज्ञान मगात। मगात, संगीत तःम्हय्‌सिनं दुःख सी। अले व छुं ज्या जबरजस्ती जिल जिल धया तानतुन नं मिले धाःसा व संगीतया रस नं दइ मखु, व म्ये मूल्यांकन याये ज्या सिनि नं मखु। अय्‌जूगु कारणं यानाः 6 महिना, 1 वर्ष दय्‌काः जक रेकर्डिङ याःसा ठीक जुइ। छम्ह निम्ह अय्‌पिं ब्यक्वःपिं मवः ला, गुकी छि धिबा कायेमाः कैजिसे ला, गुलिमाः कैजिसे ला, जि बरु लछि लिला जि लिपा रेकर्डिङ याये। बरु जितः चाहिँ वसि अय् स्यनादिसँ धकाः चाहिँ धिबाया पावर क्यनीपिं झाके मझाः वय्‌कःपिं। जिं अय्‌पिन्त स्यनी नं मखु जिं। जि जिगु हे ढंगय् चाहिँ च्वनीपिं धाःसा जिं स्यनी। इमिगु इसारा प्याखं लुइके माल कि जिं मनूत क्लासय् तइ मखु। झासँ, गन स्यनेमाः झासँ, या छ्वइ। अय्‌या, छिगु छगू नां दयेगु छम्ह वरिष्ठ कलाकार जुइ धुंकाः व किसिमं यानाः स्यनादिल ला छिगु नां वनी। हजुर। वल मिले मजू। हजुर। छगू न्यने दु गथे कि झी मनू द्यः महाद्यः भक्त जुइ, हजुर। उलि ससद्यःया भक्त जुइ, हजुर। थीथी द्यःया भक्त जुइ। हजुर। छि भचा बिस्कंया भक्त धकाः धाःगु न्यने, हजुर। छु भक्त खः छि? जि बिस्कंया भक्त। जिं प्रायः जिं म्ये च्वयेबलय् छुं हे द्यःपिनिगु नां तइ मखु जिं। दक्वसिबय् तःधंम्ह भक्त धयागु छु धाःसा मांबौ भक्त जुइमाः। मांबौ भक्त जुल धकाः धाल धाःसा व जीवन्त जुइ। ल्वहंद्यःथाय् वनाः ग्वारामरि तयाः, प्यारामरि तयाः, छ्यं तयाः पुजा याः वनाः छु याः? व ल्वहंद्यः नं नवाइ मखु। व जितः छ्यं चाहिं धाःगु नं मखु, ग्वारामरि चाहिं धाःगु नं मखु, प्यारामरि चाहिं धाःगु नं मखु। मुंडसा म्हुतुइ ल्वसुका वनी। ल्वसुका वनी। व द्यवं नइगु नं मखु। धाःसा न्ह्याथें पुजा जुलं यक्व नयेगु तयाः लिपा फुक्क थःम्हं हये खः नि। उकिं जिं च्वयेगु म्ये प्रायः यानाः चाहिँ द्यःपिनिगु नां कम हे जुइ। अले गुम्हं मां द्यःपिनिगु नां नं तयेमाः धकाः धाइपिं नं दु। अले छपु निपु ठ्याक्क तयाबी। धाःसा छि मांबौ भक्त। मांबौ भक्त। मांबौ धइपिं द्यः खः नि। खः। वसपोलपिनिपाखें झीपिं जन्म जुया धाःसा वसपोलपिन्सं झी छम्ह हुर्के यायेगु लागि चाहिँ मांनं गुलि जक दुःख सिल जुइ। तसकं आपालं दुःख सिल। बौनं गभाय्‌रं जक ज्ञान बिल जुइ धाःसा। व मांबौपिन्त धाःसा थ्वाना च्वनेगु हं। व ध्याकुनाय् वांछ्वय् च्वनेगु हं। ल्वहंद्यःयात धाःसा ग्वारामरि प्यारामरि तयाः पुजा याः जुइगु हं। हानं छुं ज्या व मांबौपिं देहान्त जुल धाःसा पिने सकसित क्यनेत थुलि थुलि मछि पिने वया हइ। व छु यायेत माःगु? म्वाःबलय् मनूत सीबलय् छु यायेत क्यनाच्वने माःगु? जिं स्वयेबलय् म्वाः थें च्वं। गु आम आकनं बिचाः बांलाःगु खत, छगू लागू नं जुयाच्वंगु दु। आकनं गुकथं मांबौया निंतिं गु यानादीगु तसकं बांलाःगु ज्या नं खत। व कथं आपालं सफू नं पिकनादीगु दु। दकलय् न्हापां छिसं पिकनादीगु श्री विश्व विनायक भजन मण्डल। हजुर। थुगु सफू दु। अन स्वयाः नं छगू च्वय् छगू ख्वपय् दीपंकर ज्ञानमाला भजनपाखें पिकनागु पति। ख्वपय्। ख्वपय्। जिं चाहिँ गुलि नं भजनत बन्द जुयावने धुंकूगु पति, बन्द जुइत्यंगु पति, थथे भजन मण्डलय् यक्व भजन स्यनाः व भजन थकया वये धुन, बचय् याना वये धुन का। अथे चाहिँ तुं दीपंकर ज्ञानमाला भजन खलः ख्वपय् वनाः जिं चाहिँ 13 महिना तक अन हे च्वनाः भजन स्यनागु दु का। व भजन आः थौं एकदमै बांलाक चले जुयाच्वन धाःगु जिं न्यने दु। अले अथे हे तुं थ्व सफू। विश्व विनायक भजन मण्डल। थुके मचा मचापिं, थुके भजन स्यनापिं। ताकि जिगु चाहिँ हिसाब किताबं थ्व भजन 50-60 वर्ष चले जुयावने फयेमा। थ्व अर्पण भजनमाला। हजुर। आमके स्यनापिं मस्त उकथं। थ्व दुने छगू न्यने दुगु कथं गथे कि छि थ्व सफू आपालं पिहां वःगु खनेदत। खय्‌त ला छितः ला छम्ह म्ये हालामि कथं, या संगीतकार कथं, छम्ह म्ये च्वमि कथं म्हस्यू। हजुर। तर न्यने दुगु कथं गथे कि छिगु जन्मभूमि थन यलय् जुल। हजुर। तर कर्मभूमि अन धकाः धाःगु न्यना, गु थिमि ख्वप धकाः धाःगु न्यना। हजुर। व खः ला थें? व पक्का खः। छाय् थें? जि जन्म जुयागु यलय् खः, भिंछिबालय्। जिं थुलिमछि यलय् च्वना, थुलिमछि संगीतय् जिं अर्पण याना। छुं हे का आत्म पुरस्कार जिं अयो दु। धाःसा थ्व थन यलय्‌पाखे जुयाः उलि लुधं मजू। छुं हे मरु। बल्ल, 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 बल्ल त कलाकार संघपाखें अभिनन्दन छगू जुल। अले अनं लिपा छुं हे खने मरु। नगर स्तरं नं खने मरु, जनस्तरं खने मरु। आहा, फलाम्हस्यां म्ये सिक्क बांलाः। बांमलाःसा हानं म्हसम्ह सं सं जिक ब्वःबी, बांलाःसा इमिसं ब्वःबी। तारिफ। गे थ्व मखु। म्ये हां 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 आः ला गुलि बाकि दनि जीवन खत धया। तर अय्‌सां नं जिं निराश मजुया कि जि नकतिनि जवानी जुयाच्वंगु दु। व तसकं बांलाः, तर धायेधुन छु धाःसा अन कर्मभूमि गुकथं जुल, कर्म गुकथं अन जू खः, व छगू कनादी। जिं प्रत्येक ज्या जि चाहिँ थिमि वनाः ज्या याये वनी। द गुलि चाहिँ थिमि च्वंपिं दाजुकिजापिन्सं जिगु लागि चाहिँ ग्वाहालि याइ, सहयोग याइ। थौं तक यानाच्वनादीगु हे दु। थ्व सफू पिदंगु नं वय्कःपिनि आपालं ग्वाहालि दु का धाःगु न्यना। आकनं। थ्व चाहिँ थन हे झी चाहिँ पुष्परत्न बाराही। ज्यू, ज्यू। प्याफुली च्वंम्ह। यलं जुल। यलं। वय्कःपाखें पिकाःगु पति, वय्कःया बौ मरु चाहिँ लसताय्। पिदंगु जुल। हुनिं पिदंगु पति जुल। अले अनं वया थ्व भगवान भरोसा। थ्व भगवान भरोसा चाहिँ वडा नम्बर 9 राजु वडा अध्यक्ष, थ्व यलैम्ह। यलैम्ह। वय्कःपाखें चाहिँ। धाःसा थ्व मेमेगु चाहिँ थ्व गु प्यंगू न्यागू लगातार पिहां थ्व चाहिँ आम फुक्क थिमि हो। थिमिपाखें पिहां। थिमि चाहिँ कान्छाकाजी प्रजापति व, अले गणेश कोष धयागु छगू संस्था दु। व कोषं चाहिँ न्यागू किताब पिकना बियादी। छगू दुने, अय्‌जा थन छगू किताब यलं पिकाये थाकु, आः खय्‌त छगू निगू पिहां ला वये धुंकल। हजुर। आः छिसं किताबया लागि यलय्‌पाखें गुलि दुःख सियादिल, जि छम्ह वरिष्ठ कलाकार, थीथी थासय् वनाः छि फोन थें जुइ, उ किसिमं जिगु सफू पिकाये लागि थ्व ग्वाहालि, व ग्वाहालि धकाः धायेमाली, अन थाय् अवस्था छकः कनादी ला? छित छम्ह वरिष्ठ कलाकार जूगु नातां या अन वनीबलय् गय् महसुस जुल छित, गथे ताल? जिं थ्व लास्टय् थ्व आँखा खोलेदेऊ बालकृति पिकायेगु लागि अप्वः ला मखु, जिं चाहिँ 4 वर्ष ति दुःख याना किताबयात। दुःख यां यां, यां यां, यां, वं वं वं। का जिं 5000 दां चन्दा बिये जुल का छन्त धकाः धाल। व 5000 दां चन्दा कायेगु लागि 25 कः तक वनाः नं ल्हातय् मलाः। ल्हातय् मलाः। गबलें छु दइ, गबलें छु दइ, गबलें छु दइ। बा, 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 जिं तिन चक्क नया। अले त मनं मनं धाल कि संसारय् दक्वसिबय् तःधंगु क्वय्‌गु ज्या रे छु धाःसा फोनया ज्या। छखें जितः धाइच्वन वरिष्ठ कलाकार। छखें जिं चाहिँ राष्ट्रया लागि माःगु, झीगु जाति तुइत माःगु पति साहित्य, संगीत, नेवाः भाय्‌पाखें जिं ल्यंकेगु लागि छिसं गु यानाच्वनादीगु वय्‌कःपिन्सं लुमंका मदिल। थज्याःगु ढंगं जिं दिल ज्यान बिया चाहिँ नयेगु मदया, त्वनेगु मदया, जिं छेँ मरुसां, छुं मरुसां, बल्चा दिनाः नं, फल्चा दिनाः नं जिं साहित्य संगीत सेवा याना वया। तर द 5000 दां बीगु लागि 25 कः तक धाःगु यात। तर जिं उथे व काये मखन। अनं जिं तसकं निराश जुया, दुःख जुया। थौंनिसें थ्व फोनाः किताब छापे यायेगु जिन्दगी याये नं मखुत, च्वये नं मखुत, न्ह्याना माल का या। जबरजस्ती त्वःताउ, तर त्वःतके मबिल। वया खः, थ्व उकिसं गु थाकु खः छिसं गु, आः छगू फोनया ला तसकं बांमलाःगु ज्या खत, छम्ह वरिष्ठ कलाकार जुया। हजुर। तर अथे खःसां छगू मखु, निगू मखु, थन वःगुलिसे किताब पिहां हे धुंकल। आः यलं नं पिहां वःगु दु, आः थिमि नं आपालं ग्वाहालि दु जुल। तर थिमिपाखें उकिसं वय्‌कःपिन्सं पिकायेगु लागि नुगः क्वसाःगु कारण छु खः? जिगु प्रति श्रद्धा दया। रत्न बेहोस धइम्ह मनू चाहिँ अन थिमि उलि यः, थिमि च्वंपिं दाजुकिजापिं। धायेबलय् छि येँ वा यल चस्मा चाहिँ वय्‌कः छिगु नां म्हसिल, तर छित उलि अझ दुग्यंक म्हसीके मफुत। मफुत। थिमिपाखें आपालं म्हसिल। तर जितः वय्‌कःपिन्सं थुलि माया यानादी, थुलि माया यानादी, जिं वय्‌कःपिनि चाहिँ गुणया बदला थ्व जिन्दगी जिं फुलि फइ ला मफइ ला। जिं धाये मफु। जिं स्टेजय् छकः न्वं वनागु दु। थिमि नाप जि थुलि नजिक जुयाच्वनागु दु, थुलि नजिक जुयाच्वनागु दु। संसारय् जि जन्म जुयावःगु चाहिँ जिगु थ्व ललितपुर। उ नाप जि उलि नजिक जुइ मफु। जुइ मफु, तर थिमिपाखे चाहिँ। थिमिपाखे थुलि जिगु चाहिँ आत्मा क्वसाल। तर धात्थें धायेगु खःसा, जि छम्ह मिसा जूगु खःसा, मिसा जुयाः जन्म जुयागु खःसा, जि थ्व हे थिमि हे जि ब्याहा याना वयागु खः। तर थौं भाग्यवश जि मिजं जुयाः जन्म जुल। जि चाहिँ थन थिमि नाप उ ढंगं स्वापू स्वये मफुसां नं झी साहित्य संगीतं न्ह्यःने च्वनाः झी सकलें नाप च्वनाः थथे चाहिँ भजन यानाच्वनेगु, माःबलय् माःगु खँ न्ह्याकाच्वनेगु। थ्व खँ नं थ्व हे लय्‌ताःगु खँ खः। दया, थ्व हे चाहिँ गणेश कोष नाप कान्छाकाजी प्रजापति। वय्‌कः परिवारपिन्त तक यक्व यक्व जिं चाहिँ सुभाय् बियाच्वना। थ्व दु नि, न्यागू किताब च्वंक ला पिकना बिया। खः, खः, खः। व ख्याः खँ मखु। थ्व गु आपालं थ्व पत्याः मजुइक थ्व गु निफ्वः स्वां भजनमाला। अनं पिहां जुल, छन्त हे खंकी। व नं अनं पिहां जुल, म अनजान छु। हजुर। व नं खत, फाटेको मन। फाटेको मन आम थन। जुइ। यलं प्याहां? यलं थन। तर अथे खःसा त शशि श्रेष्ठपाखें चाहिँ। पिकनाब्यु। हजुर। तर अय्‌सां अथे खःसां थ्व छिगु छम्ह वरिष्ठ कलाकारत म्हस्यूपिन्सं उकिसं नुगः क्वसाय्‌काः थ्व गु ग्वाहालि यानादीगु तसकं च्वछाये बहःजू। वय्‌कःपिन्त झी थ्व च्यानलपाखें नं आपालं सुभाय् बीमाः वय्‌कःपिन्त। तर धाये गथे कि छिसं अन थिमिपाखें कर्मभूमि धकाः कनादीगु कथं छि थिमि नं आपालं लोकंह्वाः धाःगु न्यना। त उखुन्हु छुं ई न्ह्यः या छुं महिना न्ह्यः तिनि अन छगू सांगीतिक ज्याझ्वः नं क्वचाय्‌कादिल, छगू लाइभ ज्याझ्वः क्वचाय्‌कादिल। व गुकथं चूलाःगु खः? थ्व हे किताब विमोचन झ्वलय् सत्यमोहन दाइ, डाक्टर सुनकृष्ण जोशी, कवि भगत दास, वय्‌कःपिं दबुलिइ दी। थ्व किताब उल्लेख याः। अले अन जिं निपु भजन हालागु दु। बुद्धया लँल्यू, धर्मया लँल्यू, संघया लँल्यू, मनू छ बुद्ध जू। थ्व म्ये हालाबलय् चाहिँ मेयर साहेब वय्‌कलं, रतनजी, छिगु एकलसां छगू जिं यानाबी। वचन व दबुलिइ बियादिल। ल्वःमनादिल। वचन बिया अनं लिपा चाहिँ जि मरुसां नं थाय्‌थासय् कार्यक्रम गन गन जुइ, अन थ्व एकलसां यायेबलय् वय्‌कलं नवाना झाःगु जुयाच्वन खनी। अले अन च्वंपति छम्ह पासा थ्वया कान्छा काजी प्रजापति दइम्हस्यां थौं थथे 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 मेयर साहेबं नवानादीगु दु नि, छिगु चाहिँ एकलसां जुइगु दु। तयार जुयादिसँ धयाः चाहिँ बेला बेला धाः चाहिँ। जुजुं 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 ई थ्यन। जितः चाहिँ थ्व एकलसां यायेगु लागि मय्‌जुपिन्सं ग्वाहालि यानादिल। जिगु छगू वचनय् वया मय्‌जु सरस्वती मानन्धर, तेजवती जोशी, गंगा महर्जन। अले छु छम्ह ल्वःमन। वय्‌कःपिं मय्‌जुपिं कलाकारपिन्सं चाहिँ नि छुं कथं ग्वाहालि यानादिल। ग्वाहालि यानादिल। अले थिमि हे जिगु छगू भजन मण्डल दु हानं। पञ्चरत्न भजन मण्डल। पञ्चरत्न भजन। पञ्चरत्न भजन मण्डलया चाहिँ दय्‌कागु दु। व भजनया परिवारत नं तयाः कार्यक्रम सञ्चालन याना। आः जिगु न्ह्यागु कार्यक्रम यायेमाःसा व पञ्चरत्न भजन मण्डल न्ह्याबलें जितः चाहिँ तयार। तयार। छिनापं खँल्हाबल्हा हाकनं यायेगु जुइ, झी ज्याझ्वः पलख दिपाः कायेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं झीगु नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादीगु दु। छौं छम्ह वरिष्ठ कलाकार, छम्ह झी नुगलय् स्वचक्क यइपुक म्ये हालादीम्ह कलाकार, यक्वसित यःम्ह कलाकार रत्न बेहोशीजु नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। आः पलख झी दिपाः कायेगु जुइ। दिपाः लिपा लसकुस दु छिकपिन्त। थौं थ्व ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम पाखें चाहिँ झी तसकं हनेबहःम्ह, तसकं यइपुम्ह कलाकार नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्‌कः व्यक्तित्व खः रत्न बेहोशी। अवश्य नं वय्‌कःया नां जक कायेवं छिकपिन्सं अवश्य म्हसीकादिल। वय्‌कःया आपालं लोकंह्वाःगु म्ये दु। तर वय्‌कःया थौं संगीत ला खः थःथासय् दये दु। तर संगीत नापनापं गु साहित्यिक खँ लिसें झी वय्‌कःया जन्मभूमि व कर्मभूमि विशेष नं खँल्हाबल्हा जुल। वय्‌कःयात हाकनं लसकुस यायेगु जुइ, छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय्। थ्व न्यने मास्ति वः गथे कि थौं झी छपु न्हू म्ये क्वचाल धकाः धाःगु न्यने दु। हजुर। खय्‌त ला उबलय् तक झी थ्व रेकर्डिङ, थ्व झीगु थ्व ज्याझ्वः वइबलय् तक ला छुं खःसा पुलां ला जुइ। हजुर। छुं हप्ता जुइ फु, वा जुइ फु। हजुर। अथे खःसा थ्व रेकर्डिङ क्वचाःगु छु म्ये खः? उ झी छकू न्हाचः छुटे जू खँ छकू स्वयाकि अले जाकि, मज्यल। हस्, हस्। अले थिमि जिगु एकल साँझ गु यायेगु लागि तसकं दिलो ज्यान बिया। चान्हि मधासे मेहनत याना ग्वाहालि यानादी छगू संस्था दु। अले उकिं पिरित छम्ह अध्यक्ष भाजु। नवसंगीत जागरण कोषया नायः भाजु हरिसुन्दर लाखे श्रेष्ठ। वय्‌कःयापाखें यक्व हे मेहनत याना व एकल साँझ ज्या सफल जुयावन। अले उके व संस्थाया सदस्य चाहिँ गुलि नं दु, वय्कःपिं दक्व हे लगाय् जुयादिल व संस्था, व जिगु एकल साज ज्या ग्वाहालिया लागि। धाइले व गु झी थ्व नव संगीत जागरण कोषया पिन्सं गु छितः ग्वाहालि यानादिल। तर व लाइभ ज्याझ्वलय् छिसं ग्वःपु म्ये हालादिया? मुक्कं जिं 10पु म्ये हाला। अले निपु म्ये वय्कः हरिसुन्दर जुयात चाहिँ हाय्का। जम्मा 12पु म्ये कार्यक्रम यानागु खः। आः छिगु खय्त ला आपालं लोकं ह्वाःगु म्ये दु। हजुर। ला गु म्ये न्यनाः मनूत ख्वः नं ख्वइ, हजुर। नुगलय् तिक्क मी धाःगु न्यना। हजुर। व इलय् नं गज्याः गज्याः म्ये हालादिया? व इलय् छपु जक हे व चाहिँ पुलांगु म्ये दु। काय्म्ह चेलायाम्ह जुल। व छपु हालागु दु। म्ये फुक्क म्ये न्हूगु म्ये। न्हूगु म्ये जूसां नं चाहिँ म्ये ला पुलांगु हे खत। तर म्येया चाहिँ आः न्यंबलय् चाहिँ फुक्कसित न्हूगु हे स्वाद जुल का। आः छिगु म्हसीका धयागु थुगु काय् मचापाखें जूगु खः। हजुर। थ्व झी निज्वःति झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त अय्क निज्वः पिज्वःति अय्क न्यंके दःसा थ्व झी थ्व ज्याझ्वः मार्फत अझ बांलाइ खः ला कि? तर सः भचा जिगु थौं ठीक मजू। तर जिं उकि झी थन मिले याये का, हजुर। तसकं दः थाकु का थौं। सः ठीक मजुयाच्वंगु दु। थौं छाति भचा स्यानाच्वंगु दु। सः क्यार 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 न्यानाच्वंगु दु। छुं मपाः, अय्सा छिगु थ्व म्ये ला लोकं ह्वाःगु खः हे खत। धात्थें व म्येया जन्म गुकथं जूगु खः ले सा? काय् मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं धाःपति म्ये, व जन्म गुकथं जूगु खः? लोक जनमानसय् मनूतय् खँ ल्हाना जुइ। ए, छिमि काय् ल्याय्म्ह जुल नि। ब्याहा याये म्वाः ला। छिमि म्ह्याय् ल्यासे जुल नि, ब्याहा स्वये म्वाः ला। ला थ्व झी खँल्हाबल्हा जुयाच्वनीबलय् बुराबारीत, बुरीबारीत खँ ल्हाना न्हापांनिसें एक नापं च्वनेगु चलन दु का झी। अले इमिसं खँ ल्हाइबलय् फुक्क खँग्वः लाना कायेगु का। म्ये च्वयेत झीगु थःगु जक दिमागं नं मगाः। पुलां पुलांपिं नाप च्वंबलय् झीसं मस्यू मस्यू खँ यक्व पिहां वइ। अले गुम्ह अन अथें तुं धयाः म्ये च्वइपिं दु नि। तर फइ मखु। अथे सेन्स तुं। थ्व म्ये जिं थुगु ढंगं खँग्वःत खँत न्यना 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 म्ये। ए, मनूत थथे नं चोट परे जू खनी का, थथे नं जुइ खनी का। भ्वय् न्याकेत दां मन्त कि चाहिँ त्याये काये माली खनी, त्याःसा काल कि साहुनं ज्वं वइ खनी, ज्वं वल कि छेँ नं काइ, बुँ नं काइ, जुयाच्वन खनी। ते व खँ जिं थुल का। कार्य। अले चाहिँ कथापाखें न्ह्याका, कथापाखें न्ह्याका, थुइत लय् तयाः म्ये हाय्कूसा गथे च्वने, तिकि जुल चाहिँ म्ये हाला याउ। जनता सापय् यय्कल। थुगु उदि म्ये, व इलय् छि ब्याहा जुइ धुंकल मजू? मजू नि। आः थ्व गुगु समाजय् हुइना भिना जुयाच्वंगु अनुसार, आः मस्त तर्क जुल कि ब्याहा यायेमाः, हजुर। म्ह्याय् मस्त तर्क जुल कि ब्याहा छ्वयेमाः धयागु खँ गु दु समाजय्, हजुर। हुइना भिना जुइगु झ्वलय् छि स्वयं थः ब्याहा जुइगु इलय् गथे यानाः ब्याहा यानादिया, गथे जुल सा? जि ला गुलि त्याः काये माल सा ले? जिं त्याःसा ला काये म्वाःल। जि ला लभ याना हयाम्ह। उकिं जिं त्याःसा काये म्वाः। खुसि साथ नं हया। उकिं छुं आपत्ति मदु। थ्व खँ जू झ्वलय् गथे कि झीया बुरापाकातय् नाप गु खँ संगत जू झ्वलय्, आः थः मस्त तर्क जुइलय् कि उइसं ब्याहा यायेमाः धयागु खँ या ब्याहा याये मत्यंलय् खँ न्यंलय् आकनया बाःयात गुलि खँ न्यंका हः? व न्यंकू। न्यंकू ला हानं जि धाःसा मचांनिसें त्वालय् उलि मथाम्ह पति। जि पंक्षी थें न्याम्ह पति, गुबलें गन ब्वयेम्ह, गुबलें गन ब्वयेम्ह ठेकान मदुम्ह पति। थौं थन खःसा तुरन्त कन्हय् नारायणघाट कनादीम्ह, कंस बुटवल नं कनादीम्ह। जि मनूत जुइमाःम्ह पति, पंक्षी थें न्याम्ह जूगुलिं, बाःनं उके ध्यान मतः। उइत जिं ब्याहा यानाबी माली नं मखु, व जिगु बसय् दलं मरु। ज्या याना नइम्ह पति काये मखु। ज्या याना न धकाः उइत ब्यूसा सुका मुलु न्ह्यःने तयाः सुइका ज्याइके माले न्ह्यःने तयाः ब्यू। व खला बाकस सना नइम्ह, हारापिन्त बाकस धाइगु बाःनं। व बाकस सना नइम्ह हे छु ज्या याना नइ? अले विश्वास मयाः जुल। द मं नं मरु हानं सुइका ज्या। अले झी चाहिँ कुल छेँ चाहिँ न्हापा झी भिंछुवाय् जूगु कथं चाहिँ छगू सुइका ज्या जुल। सुइका ज्या जुल। तर जितः व सुइका ज्याय् उलि यःगु ज्या मखु। तर छि यःगु धइगु संगीत हे खत। हजुर। त संगीत झ्वलय् गथे कि आः छि थिमि गुकथं लोकं ह्वाःगु खः या यलय् येँनं छि उकथं लोकं नं ह्वाः। हजुर। तर संगीत माध्यमं छि गन गन चाःहिलादिया? जि अप्वः चाःम्ह ला नजिक मित्र राष्ट्र भारतय् जुल। अले एक हङकङ तक, थुकिं वना बंगलादेश तक चाःहिला। छि थ्व संगीत ल्याखं खः ला कि या संगीत ल्याखं। संगीत खः। अले छि अन गुकथं गथे कि छि भारतय् गुकथं थ्यंगु या बंगलादेशय् या थ्व पिने थ्यंगु कारण या थ्व नेपाल भाषाया कारण खः ला कि या मेगु नं खः? भारतय् थ्यंगु ला जि अथें चाःहिउ नं खः। वं कलकत्ताय् नौटंकी प्याखं लिकाच्वंगु खन। नौटंकी। अले अन व हार्बिन थाय् मेच्वंगु ल्हाः खंबलय् जि गजब जुल वा। थन च्वंगु छगः हार्बिन खः। अथे 10,000 ति पर न्यन कि प्यंगः जक हार्बिन थन च्वंगु थायु। उयो चाहिँ टेक्निक। उयो गयो फिंगरिङ वा उयो। थ्व टेक्निक ल्हाना काये माल वा धया वन गन लाये फइ व टेक्निक। अले लिपा वय्कःयात गुरु थापना याना जुजुं जुजुं व नौटंकी प्याखं नं ल्हुया जुया जि। नौटंकी प्याखं ल्हुया ल्याहां वये धुंकाः व गुरुयात चान्हय् चिकं बुइक्यू। गुरुयात? गुरुयात। चिकं बुइकाः द्यनेगु। अले कन्हय् सुथय् हानं व दने धुंकाः दनेगु ला 9-10 बजे। गुबलय् दनी व लाना काये धाये धया चाहिँ पियाच्वनेगु। 2-3 वर्ष यानाः नं सेवा यानाः नं मस्यं। वय्कलं स्यनामदी? स्यनामब्यू। अले कमाइले त्वःताः। अले लिपा नेपाः वयाः नं नेपालय् झी छु नां ल्वःमन वइन। वय्कः छम्ह नं अथे हार्बिन थाइम्ह रे। झी नेपालय् च्वंम्ह। सामदेव, सामदेव। वय्कः छम्ह नं अथे हार्बिन थाइम्ह, फर्स्ट क्लास हार्बिन थाइम्ह। गुरुजी, आम दानं स्यना वये। छंगु ल्हातय् दु। थ्व लाइन क्यान्सरय् छं सकल ख्वाः काये थाइसं धाइ। छंगु ल्हातय् दु हं। ए। उ टेक्निक जक मसियाच्वं जि। आखिर वय्कलं हां, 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 स्यना हुँ, स्यना हुँ। का। अले आः थौंकन्हय् छि थाय् सः कि मसः ले? व ढंगं थाय् मसः नि। व टेक्निक चाहिँ थाय् मसः। छु चिज दु धकाः उके बडा गजब गजब खरक्क काइबलय् प्यंगू सुर बोर जंगा काइगु। छौ छौ टेक्निक दइस नि। अले बंगलादेशय् गुकथं थ्यन ले? बंगलादेशय् छु खः, छु यानादिया? बंगलादेश वनागु ला न्हापां व्यापार सिलसिला वनागु खः। वनाबलय् अन हालेगु सिलसिला लात। अले बंगलादेशय् न्हापा छकः व्यापार खुब चले जूगु दु नि। व सिलसिला वनागु। वनाबलय् रिक्सा च्वनाः थय्‌क चाला वनाबलय् बंगाली रेडियो धया च्वयातल। बंगाली रेडियो। थन रेडियो नेपाल धाःथें नं। धाःथें नं, बंगाली रेडियो। छकः दुहां वनेमाली। थ्व ला थःगु ज्यानापं स्वाःगु थाय् जुल नि, सुंक दुहां वन। एक स्वयेबलय् जिं अन जिगु नं फोटो छपाः खन। अन कलाकार, बंगाली रेडियो। नेपाली कलाकारतय् फोटो तयातःगु दु खन। ए। अले लिपा खँ खिं ल्हानु हुँदा। अले रेडियो नेपालय् छ कलाकार खः धइगु छुं प्रमाण ज्वना वये दु ला धाःबलय् दु। या स्वर परीक्षा पास जूपति। सुंक क्यना। व ज्वना वन, डाइरेक्टर थाहां वन। नेपालं वंपति। नेपालं वंपति कलाकार वःगु दु। थुत छु या छु या गुण च्वनीगु खः। लिपा चाहिँ न्यना उके चाहिँ तयाल। जि थन चाहिँ 2 हप्ता च्वनीगु। अय्‌सा चाहिँ 20 वटा म्ये हालेगु वइत कन्ट्र्याक्ट बियाच्वन। अले कार्य 20 वटा। म्ये धाः 20 वटा म्ये तुरुन्त हाला बिया नि। ताले अन मखु, अब म्ये बंगाल ला भाय् पाइ। नेपाली। अन नेपाली कार्यक्रम चले नि। ए, बंगाली, नेपाली? 1 घण्टा कार्यक्रम नेपाली चले नि। ए, जुया ला। 20 वटा म्ये जिं च्वनीबलय् हाला बिया। ए, गुपाय् याकनं हाले। अले हानं मेगु पति 10 वटा म्ये बिल हाला। पारिश्रमिक कयाः हे मजा खुसी। धाइबलय् अन चाहिँ थःपिन्सं कम्पोज यानाः हालियो ला कि या कम्पोज याये धुंकूपति म्ये हालादियो? कम्पोज याये धुंकू झीथाय् रेडियो हालादियो न्हू म्ये। ए, वया हालाउ दु। अले न्हू न्हूपति म्ये, तिनो ङिना तइतय् म्ये, अयो म्ये नं चाहिँ 10पु 15पु हालाउ दु। तर थ्व खँ धइगु झीसं गु स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं मस्यूपति, स्वयं जिं नं मस्यूपति खँ। थ्व प्रत्यक्ष सीके दत। हजुर। आः छम्ह झी नेपाःयाम्ह कलाकार, व नं नेवाः कलाकार। हजुर। व नं बंगाली थासय्, व बंगाली रेडियो व किसिमं छगू फोटो नं अन तइतःगु दु जुल, छगू सम्मान। व ला झीसं नं आः सिल मस्यूपति खँ। हजुर। तर थ्व हे चाःहिउ झ्वलय् थ्व हङकङय् खँ नं पिहां वये छकः स्वाका यंके। आः चाःहिउ झ्वलय्। हजुर। हङकङ गुथें थ्यंगु खः ले? हङकङ नं न्हापां ला व्यापार हे क्षेत्रय् वनागु खः। लिपा अन व संगीत क्षेत्र जुयाच्वंगु अन। संगीत क्षेत्र जुयाच्वंगुलिं अन छम्ह पासां का हाल्यो ला छं। हाल्यो ला, हाल्यो। न्ह्याबलें वनाबलय् छगू तःधंगु कार्यक्रम जुयाच्वन यंकाः छपु म्ये हाय्‌के बिल। छु म्ये हालादिया? अन जिं राष्ट्रगीत हाला वंता। ए। राष्ट्रगाडी हल, व राष्ट्रगाडी न्याक्क हाइलाय् थाहां वनेमाःगु पति। व हाइलाय् थाहां वनागु खना इपिं दंग जुयाः इपिं। गय् थाहां वने फु आवाज। बुझ्नु, अन च्वंपिं नाप लिपा नजिक जू वन। गुलि तक च्वनेगु थन धाःबलय् जि थन ला 1 हप्ताया भ्रमणय् वयागु खः। मतलब लिपा जिं अप्वः टाइम कया वया। लिपा हानं लिपा वनाबलय् चाहिँ 1 महिना टाइम कया वन। धाल थ्व देशय् चाःहिलेगु हिसाबं चाहिँ उ किसिमं चाहिँ छगू व्यापारिक सिलसिलाय् व थ्यंगु नं छगू बांलाःगु खः, तर संगीत नं उ किसिमं न्ह्याकादिल। हजुर। थ्व हे झ्वलय् छिसं रेडियो नेपालय् गु सः पास यानादिल, व कारण घान्टो नं दत। हजुर। अले गुलि सालय् पास यानादीगु खः? जिं 1613 सालय् पास याना। व इलय् पास यानादीम्ह कलाकार छम्ह वरिष्ठ कलाकार, आः तक नं संगीतय् उकथं न्ह्यानाच्वनादीगु दु। तर रेडियो नेपालय् दीबलय् झीत गु किसिमं ह्वःताः वयेमाःगु खः, छम्ह नेवाः जुयाः पाकेगु याः कि मयाः? गु झी नेवाः मखुपिन्सं चान्स काइपति व झी नेवाःतय्सं काइ पाये फु, तर अय्सा गुलि तक उ किसिमं व्यवहार जू? जिगु पाखे ला अथे पाःगु खने मरु। रेडियो नेपालय् म्हिगः जक मखु, थौं तक नं जितः वयाः सम्मान रूपं नं स्वयादीगु दनि। रेडियो नेपालं जिगु लागि चाहिँ उ ढंगं चाहिँ याःगु जिं मखना। बांलाःगु हे ढंगं स्वयाच्वंगु दु। तर थौंकन्हय् चाहिँ भचा रेडियो नेपालय् वनेत नं थाकु। हजुर। सोर्स माः। हजुर। व सःया लागि नं हाल सः खइ, तर पास याकेत नं फोर्स माः धकाः धाःगु न्यना। आः छि छम्ह वरिष्ठ कलाकार खत, वया व्यवहारयात छु धयादी? थौंकन्हय् रेडियो नेपालय् रेकर्डिङ याःगु नं छु याये, बाजावालात हे मरु। आः थौंकन्हय् पिने थुलिमछि रेकर्डिङ जुयाच्वंगु दु। व रेकर्डिङ जक थाकुसां गाके गाये धुंकल। रेडियो नेपालं रेकर्डिङ यानाच्वने माःगु खने मरु, वये धुंकल। धाःसा अय्नं नं अन न्हापा थें तुं रेकर्डिङ जुल धाःसा बांलाइ। रेडियो नेपालय् छगू इज्जत दइ। खः। तर थौंकन्हय् चाहिँ रेडियो नेपालय् म्ये हाले मकं धयाः नुगः मछिंके माःगु अवस्था मरु। मरु का। छाय्धाःसा बाजावाला अन चाहिँ न्हापा थें मदये धुंकल। थौंकन्हय् झी पिने स्टुडियो यक्व दयावल। सः पास यायेमाःगु जरुरत मरु। मरु। थौंकन्हय् झन म्ये हाल कि सः बांमलाःगु नं थौंकन्हय् छगू टेक्निक गु दु, सफ्टवेयर। उकिं बांलाक जुइ थौंकन्हय्। व कारणं यानाः म्ये सः बांलाइ। छुं ज्या तालय् मलाःसां साल नं जुल। उकिं यानाः ठीक तालय् लाका यंकी। ओके, जिं स्वयेबलय् रेडियो नेपालया ख्वाः स्वयाच्वने माः थें मच्वं। बरु म्ये रेकर्डिङ जूगु दःसा अन यंकाः दर्ता याये यंकूगु च्वं जिगु थें च्वं। धाइला छि आः थ्व संगीतय् जुजुं जुजुं छिगु आपालं अनुभव नं दत। सफू पिदन धाःगु सफू नं मचाय्क आपालं सफू नं पिदन। अझ नं दइ नि, आः जि थन वरिष्ठ जुयाच्वनागु दु। अझ नं जिं जीवन न्ह्याकाच्वनागु दु। जि अझ नं ल्याय्म्ह जुयावल धइगु छिसं गु छगू मनय् व स्वां ह्वय्कादीगु दु। धाइला आः थ्व ल्याय्म्हया बैस गु वयाच्वंगु दु झ्वलय् छिया इच्छा छु छु दनि थें? जि थें ल्याय्म्हया बैस जि गुकथं जिं चाहिँ जिं बैस ल्याय्म्ह धइगु पाखें जिं क्यना धाःसा झी मनूतय् शरीरय् चाहिँ चा खः। चाय् जन्म जुइ, चाय् विलीन जुइ, चाय् न्ह्यानावनी। अले बाकी आः थौंकन्हय् झीपिं नँग्वारा। नँग्वारा। नँग्वारायात पत्र पत्र खतः नकाः छ्यलाका छ्वयेगु नं झीगु हे ल्हातय् जुइ। वइत पाला पाला थिके नं झीगु हे ल्हातय् जुइ। जि मफु, जि बुरा जुल। ढ्याक्कै कुना वने कि? ओ। खतः नयावनी। खतः नया पत्र पत्र ल्यावनी। गुबलें ज्वरो वल, गुबलें वा स्यात, वा छपु ल्यावन। गुबलें मिखा स्यात, बाकु खतिसं चस्मा तय्का हइ। न्हाय्पनं मता, म्वाःमदुगु न्यंका हइ। थ्व फुक्क खतः नयावल खतः थ्व। थ्व थाय् सिबें जि छाय् बुरा ले छु जुल जि। थः जोस होसय् न्ह्यःने त्याः ब्वाँय् वनाच्वंतले मनू धइम्ह गुबलें नं मदये जुइ। तर मन क्वातुके माल। गुबलें हे बुरा जुइ मखु मनू धइपिं। मनू गुखुन्हु बुरा जुइ, चिताय् द्यन कि बुरा जुइ। चिताय् मद्यंतले मनू धइम्ह बुरा जुइ हे मखु। चिताय् द्यन कि या चिन्ता काल कि? उकिं मनू जि बुरा जुल धायेगु हे बेकार का। जिं याये फु नि। जिं याये मानि। आः याना वने धइगु छगू जोस दयेमाल का। अले व मनू न्ह्याबलें तक्रार जुयाच्वनी। मफु। मफु रे मफु, हालमेट सुंक धाल कि थौं सुया कन्हय्, कन्हय् सुया सञ्जन मफु याः नि, सनी हे मफु धकाः। अले वनेगु गन ले? अथे सनी मफुपिं, सनी मफुपिं फुक्क सदां वनी, ग्वाराचिना वनी, पाचा। छिनाप आपालं खँ ल्हाये दनि, तसकं न्ह्यइपुगु खँ छिसं ल्हानादिल। हजुर। छिनाप पलख खँ ल्हाये जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीगु दु। झीगु नेपाः च्यानल टेलिभिजन मार्फत खः। आपालं न्ह्याइपुगु खँ, आपालं सीके बहःगु खँ झी थ्व संगीत ला थःगु थासय् दयागु दु, तर जीवनी नाप स्वापू दुगु खँ नं झी हनेबहःम्ह वरिष्ठ कलाकार रत्न बेहोशी नाप, वय्कः नाप आपालं खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। अझ नं छुं छुं ई ल्यं दनि, वय्कः नाप खँल्हाबल्हा ज्वना वयेगु जुइ, पलख हाकनं दिपाः कायेगु जुइ। दिपाः लिपा हाकनं लसकुस दु छिकपिन्त ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। गु ज्याझ्वः झीगु नेपाः च्यानल टेलिभिजन मार्फत छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। थौं छम्ह वरिष्ठ कलाकार, हनेबहःम्ह कलाकार, वय्कःया आपालं लोकंह्वाःगु म्ये दु। गु छिकपिनि नुगलय् नं थी। चाय्कं मचाय्कं छिकपिन्सं हाना हाःजि, स्वनं स्वःजि, तर वय्कःया व्यक्तित्व थौं झी न्ह्यःने दु। वय्कः नाप खँल्हाबल्हा ज्वना वयाच्वनागु दु। वय्कःयात हाकनं लसकुस यायेगु जुइ, छितः हाकनं लसकुस यानाच्वना। सुभाय्। आः न्हाचः धयाकथं छि नां हे गाः, नामं छि प्रख्यात जुइ धुंकल, रत्न बेहोशी। आखः त रत्न बेहोशी बज्राचार्य खः। हजुर। तर अथे खःसां छितः रत्न बज्राचार्य धाइबलय् छितः म्हमसी फु। तर रत्न बेहोशी धाइबलय् छितः चाहिँ नि गुकिसिमं मनूतय् म्हस्यू खः। हजुर। थ्व बेहोशी गुकथं च्वंगु खः? जिं ठ्याक्क बिचाः याःबलय् होश हे दु बिल, छुं हे मरु थें च्वं। दक्व बेहोश। सुनां होशपूर्वक ज्या यानाच्वंगु दु? जिं छु आः तक ला मखं थें च्वं नि। खालि स्वार्थपूर्ण जक ज्या यानाच्वंगु दु, होशपूर्ण ज्या यानाच्वंगु खने मरु। खने मरु। तर जिगु टाइटल उ ढंगं मयंका जिं। जिगु थ्व चाहिँ बेहोशी टाइटल गु ढंगं वन धाःसा, जब संसारय् सुं नं प्राणी जन्म जुइ, व होशय् जन्म जुइ मखु, व बेहोशय् जन्म जुइ। मखु ला? होशय् ला जन्म जूगु खइ मखु। व गज्याःगु पहाड त पार यानाः चाहिँ संघर्ष यानाः पिहां वने। व अवस्था, व नं चाइ मखु, थ्यंगु नं चाइ मखु। बेहोस हे। उकिं व बूम्ह मचायात न्हापालाक स्वइबलय् काय् बुल ला कि म्ह्याय् बुल ला धयाः स्वइ ला सुनानं? बुइसारं काय् बुल ला म्ह्याय् बुल ला धयाः स्वइ ला? मखु, थौंकन्हय् गुलिं मनू, थौंकन्हय् ला छुं ई न्ह्याः स्वल स्वइपिं नं दु। तर थौंकन्हय् चाहिँ मस्त चाहिँ आः बुलय् लय्ताइपिं चाहिँ दु का थौंकन्हय्। व स्वयेगु ला चान्स हे वइ मखु नि। काय् बुल ला म्ह्याय् बुल ला धयाः स्वयाः न्हापालाक थ्व मचायाके सास दु ला कि मदु धयाः नि स्वइ। व नं खः। जब व मचां सास ल्हात ला, अन थाय् तिनि काय् म्ह्याय् लिपा तिनि स्वइ। सास मदुसा काय् बूसां सिल, म्ह्याय् बूसां सिल। खः, खः। सास मदुसा छु मतलब जुल वइ? उकिं व संघर्षं व उके होस दइ मखु। बेहोस। बाकी झीसं आः थौंकन्हय् जीवन हनाच्वना। आः झीसं होसय् जीवन हनाच्वना कि बेहोसय् हनाच्वना? धयाबिज्याहुँ। झीसं होसय् हनाच्वना मताः। मचाय्कं बेहोस हे धायेमाल थौंकन्हय्। मखु। थःगु लागि, स्वार्थया लागि छु याइ छु मयाइ। थौं व हे स्वार्थं यानाः थौं देश गन थ्यना वन, छु जुया वन, गज्याःगु देश थौं। स्वर्गभूमि थौं चाहिँ छु जुल? नरक थें याना। परिणत जुइ धुंकल। जुल। उकिं दक्वसिबय् बेहोस ला थ्व इलय् का झीपिं। थन काइपिं जक वइगु थाय्, थन बीपिं सुसुमां वइ मखु थाय्। उकिं काःवःपिं नं बेहोस हे। व दु यंकेबलय् व मालिक नं बेहोस हे लाइ। काय् न्ह्यःने बौ बेहोस, बौ न्ह्यःने काय् बेहोस। फुक्कसिनं काइपिं, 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 काइपिं जक वइगु देश थाय् थ्व। उकिं सुं थन होसय् मदु। अनं लिपा जब झीपिं वने अवस्था अन्तिम झीसं सास त्वःतीबलय् नं चाहिँ बेहोस हे त्वःती। छुं हे चाइ मखु। मचाय्के वने जुल। मचाय्के वने। कि ज्यू, बेहोसी टाइटल थुगुदंगय् तयातये खः। मिले जुल। मिले जुल, पाय्छि जू। थ्व खँ नि थ्व झीगु नुगलय् तिक्क मिन। तर थ्व हे झ्वलय् चाहिँ जिं उबलय् इन्टरभ्यूलय् नं ब्वनागु खः कि गथे यलय् लाय्कूलय् छिसं गु म्ये हालाच्वनागु झ्वलय् चाहिँ छगू आः छि म्ये हालाच्वनागु झ्वलय् चाहिँ छिगु न्हाय्पनय् व किसिमं थ्यन कि मनू मन्त, छि थःगु छेँ मरुगु आः सुख परिवार मरु, व किसिमं छिगु न्हाय्पनय् थ्यन। तर अथे खःसां नं छिसं अन चाहिँ ज्याझ्वः क्वचाय्काः तिनि छि अन झाइ धकाः धाःगु न्यना। अन थाय् खँ छकः कनादी। थ्व 2027 सालय् खँ खः। कुति सःगुलिं प्याखं स्यनागु। व प्याखं नं थथे नं जुइ फु। थथे नं जुइ फु। थथे नं जुइ फु। प्याखं प्याखं पिरने फुक्क तयार जुल, च्वः वयाच्वंपिं थथे तन्न जुइ धुंकल। ठिक्क 15 मिनेट बाकी दनि टाइमय् निने काय् दाइ तबलय् त्वःता वल। ठ्याक्क द स्वत, इसारा यात। ज्यू, आः छेँय् काय् बिरामी जुयाच्वं। थःके धिमन्या रे मरु, काय् सी धुंकल। छु जुल जुल का, प्याखं पिरने वल। दिमागं थाय् त्वःतल, छु व्यवस्था लाव। अले तले थाहां वना। प्याखं मत नाप छलफल याना। कजि नाप छलफल याना। थौं प्याखं पिरनेत भ्वय् न्यायेक जुल, फुक्क उधारो कयायो। जिके त्यःगु मरु। कलाकारपिंके ठ्याक्क न्यना। स्वयेके त्यःगु मरु। उ टाइमय् ध्यबाया तसकं महत्त्व। छर्का दां हे मरु स्वयेके। आः छु याये ला? सीम्ह छेँय् तयातयागु खँ पिहां मवल। आः तये मते धकाः धाः, थःके दु नं मखुत। स्वयेके त्यासु का वनेत, त्यासु बियु नं मखुत। धया। अले जितः छम्ह थथे म्ये हालेगु झ्वलय् छम्ह रानी नं द बक्स बियातःगु घडी छगू दु। रानी। छम्ह मैसां वं बियातःगु घडी छगू। व घडी दुने हिरा निगः दु जान। व जिं हिरा धयाः म्हमस्यू। म्हमस्यू। जिं घडी न्ह्यःने च्वनागु दु। टाइम स्वयाच्वनागु दु, उलि हे। लिपा व घडी यंकाः जिं छथाय् बरः तया। 40 रुपियाँ दामं बरः तया। व इलय्। बरः तयाः ज्वनाः व लिपा लास यंकाः बागमती थ्यंकाः बागमती दागबत्ती बिया। दागबत्ती बी धुंकाः जि सिधा लिहां वया, व दबुलिइ वया हारापिं थाहां वया जि। बागमती काय् छ्वयाच्वंगु दु। जिं दबुलिइ हारापिं थानाच्वनागु दु। प्याखं पिदनाच्वनागु दु। लिपा व सीम्ह वल, खबर वल। प्याखं पिदना सिधय्काः तर व अपाय्‌धंगु छगू दुःखया घटना गुगु जुल। अले व छिसं गु बरः तयादीगु व छि लिहां वः कि मवः? व घडी गन दु? व खुसिं सीकल नि व ला। जिं गुबलय् कमाय् याये व 40 रुपियाँ दां। व इलय् नं यक्व हे खः व। ल्हातिइ ज्या दुगु मखु। रेडियो नेपालं वइ तलब जम्मा जितः 150 रुपियाँ, 150। नये माल, थाय् बापुली माल। जुजुं जुजुं हानं लिपा 1-1.5 वर्ष जुल हानं मचा दत। अन उकी स्वये माल। 150 दाःम्ह छुं हे काःगु मखुत का। धाःसा छिगु गु हिरा दुगु घडी चाहिँ आः गायब जुयावन। आः मन्त का व। व छगू कहानी जुयावन का व। आः छितः गु चूलाःगु खः, छगू रानी, छगू गु देछाःगु खः, हजुर। छगू दोहोलोपा कथं। दोहोलोपा कथं। व कथं आः व गु कयादीम्ह छम्ह भाग्यमानी जुयादिल। हजुर। थुलि संगीत खँ झ्वलय्, हजुर। गथे कि छि न्यनागु कथं छि न्हापा पसः नं तयादिल धाःगु न्यना। हजुर। छम्ह स्काउट नं खत। हजुर। थ्व गुकथं स्वाःगु खः, थ्व मतलब स्काउटय् गुकथं थ्यंगु खः छि? थ्व जि स्काउटय् नं 13 सालंनिसें खः। जि समाजसेवी न्हापांनिसें लानापट्टि जुल। अले उकी माथि नं व चाहिँ स्काउट। नचा नचापिं मस्त व सियो वसः पुना, कटु न्ह्याना हाकु तपुलि पिया व द साफाय् रहर का। जिं नं थथे वसः पुना जुइ दःसा। मनय् आः थ्व गय् यानाः दुहां वनी व नं मसिल। लिपा त्रिपद्म स्कुलय् स्काउट खुला यायेगु धकाः धाल। न्हापा स्काउट खुला यानाः बन्द जुयाच्वनागु खनी का। इपिं हानं स्काउट खुला यात। का स्काउटय् च्वनीपिं सु सु, सही सही मनू धकाः धाःगु क्लासय् या। जि मनू जुयाच्वनागु, इसे जुयाच्वनागु। पहिला, पहिला। स्काउटय् तसकं मेहनत यानाः सना जुयागु का। अथे जुजुं जिं चाहिँ 2022 सालय् श्री रामप्रसाद अमात्य। ज्यू। वय्कलं स्काउटय् च्वनेगु तःधंगु इच्छा का, वय्कलं समाजसेवी स्यू। वय्कःयात हया का। वय्कःयात स्काउटय् जिं दुत हया। व तालिम कायेगुलिइ वय्कःयात तालिम बिल ज्यापु सर। अले वय्कःया श्रीमती जिपिं स्वम्हसिगु चाहिँ ल्हाः जुल का। अले जि छम्ह हानं स्काउटय् च्वंसां चाहिँ मास्टर तालिम मकाइम्ह पति। आर्थिक अवस्था न्ह्याः मदु। न्ह्याः मदु। मकाये, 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 जब जिं चाहिँ मंगलय् ल्वहं देगः क्वय् रेडिमेड पसः तया। थ्व 46 सालय् खँ का। 42 सालय् मास्टर तालिम कया। 46 सालय् रोभर तालिम कया का हानं जिं। वया रामशरण मास्टर, महिला मास्टर। वय्कलं धयादी अनुसार। थ्व सिमाकाय् च्वनाः नं गाजर मखः बुरी ज्या जुल। छिं जितः स्काउटय् तयेगु। छिं हे मास्टर तालिम मकाइम्ह पति, आम गुन्जी। वय्कलं मास्टर तालिम काये धुंकाः नं जि स्काउटय् थ्यने। लिपा वय्कलं यंकाः मास्टर तालिम कायेकल। वय्कःया हे बलं यंकाः जितः उद्वास तालिम कायेकल। वया। अले उकिं नं जि निम्ह मिले जुया, खुब सना जुया। अले जब 2046 सालयागु आन्दोलन वल नेपालय्, ततःधंगु ग्यानापु आन्दोलन वःबलय्, व ग्यानापु आन्दोलनय् जम्मा जि कमान्डर जिगु पालय्। 2046 आन्दोलनय् बुद्ध जयन्ती वल। स्काउट मनू हये फुगु दइ मखु। वया मस्त च्याम्ह न्हिम्ह हया, रामसागर मास्टर जिपिं निम्ह च्वना। व बुद्ध जयन्ती र्‍यालीत चाहिँ चाःहिका। अले हाकिमत जिल्लायापिं हाकिमत मवःगु दइ मखु। वसः पुना वये धुंकूबलय् वसः त्वःतिता मंगःहिति हिट फिसय् वया सुंक दनाच्वन। छ्वयेत दं वये माः ग्याःपिं। मास्टर साहब गय् च्वं धाःबलय्, जिमित दाःसां जिमित दाइ, थ्वाःसां जिमित थ्वाइ। जिपिं लं त्वःतापिं नं मखु, इन्चार्ज सिप चलाइ नं मखु। उलि हिम्मत चाहिँ यानादी। यंका। अनं लिपा भोटो जात्रा खुन्हु जुल। भोटो जात्रा खुन्हु सरकार जुल। वीरेन्द्र सरकार। कुबुनुलय् छु थ्यन जुइ, हरेक भवनंनिसें नारा लगे जुइधुंकल। विभिन्न किसिमं नारा लगे जुइधुंकल। बल्ल, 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 बल्ल अन ज्यालखुसय् थ्यन। ज्यालखुसय् थ्यंकाः अन नं घाँघरा रघुरु जुइति, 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 अय् अवस्थाय् थ्यंकल। अन फुक्क स्काउट लगे यानाः चाहिँ पञ्चायत सवारी, फिटी सवारी जुल। थथे अवस्था तक नं इन्चार्ज चलाय् यानागु। वया खः तसकं छगू मनूतय्सं न्हाचः धाइकथं झी रत्न बेहोशी धाल कि छम्ह कलाकार, छम्ह संगीत ख्यलय् दुग्यंम्ह कलाकार, छम्ह वरिष्ठ कलाकार धकाः म्हस्यू मनूतय्सं। तर थुगु स्काउटपाखे सायद म्हो जक मनूतय्सं म्हसी जुइ। तर अय्सां थ्व झीगु ज्याझ्वः थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःपाखें झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त थुगु ज्याझ्वःया थ्व छिपाखें थुगु खँ कनेदत। हजुर। आपालं जिपिं नं छगू भाग्यमानी धायेमाल। झी ज्याझ्वः ई क्वचायेत्यंगु दु। हजुर। नाप नाप छगू धायेमाःसा गथे कि नेपाल भाषा ख्यलय् छि ताःई न्ह्यःनिसें सनाच्वनादीगु खः। हजुर। आः छि न्हापाया दुःखया खँ थःगु थासय् दये दु। हजुर। तर थौंकन्हय् नेपाल भाषा ख्यःयात छिसं गय् खंकादिया? थौंकन्हय् नेपाल भाषा ख्यःयात छुं कमी कमजोर जिं चाहिँ उलि मखनादियाच्वना। थौंकन्हय् यक्व यक्व न्हून्हूपिन्सं म्ये च्वयाःसा म्ये यक्व यक्व बांलाः। हालिगु क्षेत्रय् न्हाचः धाये धुन। याकनं सय्के माःपिं। याकनं सय्के माःपिं नं दु, हानं ठ्याक ठ्याक याये धुन, तयार खः। Computer technique, apps. थ्व धायेमाल धाःसा चाहिँ थ्व नां छु धाःसा झी चित्रकार भाजुपिन्सं चाहिँ अंगलय् रंग पाइबलय् तःसुवा प्यन्हु नके धाःथें तुं। थुकिं थथे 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 यात, हानं छकः थथे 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 यात, ठ्याक्क मिले ठ्याक्क मिले। रंग मिले जू धाःथें तुं खः। थौंकन्हय् रेकर्डिङ। म्ये हालेगु नं बांलाः, म्ये च्वयेगु नं बांलाः, फुक्क हे बांलाः धइगु नं दइ मखु, फुक्क हे बांमलाः धइगु नं दइ मखु। गथे कि छिसं लाइभय् तप्यंक हालादी, प्रत्यक्ष हालादी झ्वलय्, आः थ्व छुं दिं या थौं हे तिनि छिसं रेकर्डिङ क्वचाय्कादिल। हजुर। छगू न्हापा इलय् हालेगु रेकर्डिङ व थौंकन्हय् हालादीबलय् छिगु व किसिमं सःयात अन गुकथं मिले यायेमाः थें च्वं या छिसं हालादीबलय् छितः अनुभव गथे तायाच्वंगु दु थौंकन्हय् हालादीबलय्? थौंकन्हय् हालेबलय् ला यक्व हे अःपुल नि। न्हापा फुक्क हे बाजावाला नापं तयाः हालेमाःगु पति जुल। व छम्हस्यां स्यंकल कि फुक्क सुरुंनिसें क्वय् थ्यंक हालेमाःगु पति जुल। आः थौंकन्हय् अय् खः हे मखुत। थौंकन्हय् नापं हालीम्ह मय्जुं भाजुयात म्हसीइ मखु, भाजुं मय्जुयात खनी मखु। जब इपिं निम्ह स्टेजय् नापलात कि तिनि, ए, छिं हालादियो ला, छिं हालादियो ला खँ जुइ। मखु ला। म्हसी हे मखु। जिं नं थथे छपा म्ये हालागु दु धकाः धाइ। सुनाप, सुनाप, सुनाप। पाना वल। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ थ्व क्षेत्रय् हालाच्वना लाःगु नं मखुत। गय् गय् जुल, व हे ठीक बांलाः धकाः धायेमाल का छिसं। छिनाप तसकं न्ह्याइपुक थौं खँ ल्हाःबल्हा जुल। हजुर। भविष्यय् अझ झी नापलाः कुतः याये जुइ। हजुर। थ्व झीगु ज्याझ्वः, झीगु नेपाः च्यानल टेलिभिजन पाखें थ्व चिचाधंगु छगू दोहलप सः छितः देछाना यानाच्वना। हजुर, सुभाय्। छितः यक्व सुभाय् दु। थन ई बियादिल, थःगु नुगः खँ कनादिल। हजुर। सदां थुकथं हे छि ल्याय्म्ह जुयाच्वने फयेमा। हजुर। जिमिगु नं थ्व हे मनंतुना दु। दकलय् लिपा झी स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त छिगु नुगः खँ छुं दु कि? थ्व कार्यक्रम स्वयादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जिगु पाखें जि म्वानाच्वंतले जिं यायेमाःगु कला हानं छिकपिन्सं सकसियां टेवा बियादिसँ। जिं थथे थथे किताब च्वयातयागु नं दु। गुलि नं थौं धायेमाल धाःसा नेवाः भाय् झीगु चाहिँ पुलां पुलां नेवाः भाय् चाहिँ मदया वने धुंकल। जिं छपु न्यंके धकाः धयागु चाहिँ अथे तुं जुयावन। जि मचाबलय् पाय्‌मः ज्वनाः पसः वनेबलय् जिगु म्ये छपु कविताया रूपं न्यंके धयाः जिं बिचाः यानागु खः। जि मचाबलय् वहःया दबः ज्वनाः पसः वने। पाय्‌मः। पाय्‌मः। उबलय् सियो, व फसा बिया हयो, व फुक्क दिं लुमना वया च्वयागु म्ये जिं थ्व। न्हापा न्हापा नखः वल कि सकलें हे लय्‌लय्‌ताइगु। न्हापा न्हापा नखः वल कि सकलें हे लय्‌लय्‌ताइगु। आः नखः वल धाल कि प्वाःया किमि सिक्क ग्याइगु। आः नखः वल धाल कि प्वाःया किमि सिक्क ग्याइगु। न्हापा न्हापा नखः वल कि सकलें लय्‌लय्‌ताइगु। हाकु जाकि स्यंके भ्यात दाः क्वय्‌काः किं खुनीगु। हाकु जाकि स्यंके भ्यात दाः क्वय्‌काः किं खुनीगु। कफासकं साःगु धकाः मलत ल्वसा कयाः नइगु। उबलय्‌यापिं मनूत नं भिंद्यः थें हे गुलि बल्लाःगु। उबलय्‌यापिं मनूत नं भिंद्यः थें हे गुलि बल्लाःगु। फाकं सुकू क्यनासां नं सकसिया ख्वाः चकंगु। फाकं सुकू क्यनासां नं सकसिया ख्वाः चकंगु। न्हापा न्हापा नखः वल कि सकलें लय्‌लय्‌ताइगु। आः नखः वल धाल कि प्वाःया किमि सिक्क ग्याइगु। पाय्‌मः ज्वनाः पसः वन कि भुतू ज्वलं फुक्क वइगु। पाय्‌मः ज्वनाः पसः वन कि भुतू ज्वलं फुक्क वइगु। घ्यः चाकु जिमलय् आलु पालु फसा बिया हइगु। न्हापायागु भतु आलु खेँय् स्वयाः नं अति साःगु। न्हापायागु भतु आलु खेँय् स्वयाः नं अति साःगु। ग्वाराचा धेरु नये मफुसा आलु नयाः प्वाः थनीगु। ग्वाराचा धेरु नये मफुसा आलु नयाः प्वाः थनीगु। ला नयेत मोहनी वयेमाः। ला नयेत मोहनी वयेमाः, खेँय् नयेत स्वन्ति वयेमाः। गनं छकः भ्वय् वल कि मस्तय् न्हिसि न्हिसि द्यां द्यां लायेमाः। गनं छकः भ्वय् वल कि मस्तय् न्हिसि न्हिसि द्यां द्यां लायेमाः। नये मास्ति वल यःमां धाल कि भ्वय् नये मयाइ हन्चा धइगु। नये मास्ति वल यःमां धाल कि भ्वय् नये मयाइ हन्चा धइगु। भ्वय् वने त्यन बाबु घौछि पलख म्हिता वा धइगु। न्हापा न्हापा नखः वल कि सकलें हे लय्‌लय्‌ताइगु। आः नखः वल धाल कि प्वाःया किमि सिक्क ग्याइगु। थ्व जि चाहिँ न्हापा मचाबलय् पसः वने। आपालं बांलाः जु, आपालं थ्व चाहिँ गु खँग्वः दुगु म्ये भगवान भरोसा। हजुर। थ्व सफुती दु जुल। थ्व वय्कलं च्वयादीगुपति थ्व चाहिँ गु तसकं यइपुगुपति थीथी सफू न्हाचः जिं छिकपिन्त कने धुन। छितः आपालं सुभाय् देछानाच्वना। थ्व तसकं न्ह्याइपुक, यइपुक, छिगु म्हस्यू खँ नं आपालं सिल, उकिया लागि सुभाय् देछानाच्वना छितः। धन्यवाद। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व तसकं न्ह्याइपुक खँल्हाबल्हा जुल। सायद छिकपिन्त नं उकथं हे नुगलय् थिल, यइपुल धइगु भलसा कयाच्वना। झी थौं वय्कः नाप आपालं हे थ्व जीवनया खँ लिसें संगीतया छुं छुं खँ जक झीसं ल्हाना, तर वय्कःपाखें म्हस्यू खँ आपालं झीसं सय्का, सीका। वय्कः हनेबहःम्ह व्यक्तित्व, वरिष्ठ कलाकार रत्न बेहोशी बज्राचार्यजु नाप थौं खँल्हाबल्हा जूगु खः। थुकथं हे न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा झी हाकनं मेमेगु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम पाखें झी छिकपिन्त तयेजु याः वयेगु जुइ। उकथं जिमित सदां साथ बियादिसँ। छिकपिनिगु माया मतिना तिबः दइगु भलसा कयाच्वना। थ्व हे धासें जिपिं सकल पुजायात उजं बियादिसँ। लिपा हाकनं नापलाये जुइ। थौंयात बाय्, सुभाय्।